नहीं करने का। नाचा देखना हो, चुपचाप देखो। क्या किचिर किचिर कर रहे हो? हाँ, कोतवाल छेदीलाल। अच्छा छेद करूंगा, पता नहीं चलेगा बाबू। हाँ, हवा कहाँ से निकलेगा? कोतवाल छेदीलाल। हाँ, पता नहीं चलेगा, हवा निकलेगा। हाँ, हम ये गांव के कोतवाल। नाचा लगा है ना, अपन अपन जगह में बैठ के आराम से देखो। अउ दू चार ठो हाथ मारन दो हमला। हाँ, जागे जागे सोहू, सुते सुते जागू माँ। जेकर जेकर आधार कार्ड नहीं बने होही, ते मन हा पंचायत में आके अपन आधार कार्ड ला बनवा लू हो। जेकर जेकर राशन कार्ड में नाम अगर कट गे होही, ते मन हा पंचायत में आके अपन ला जोड़वा लू हो। सड़क किनारा, तालाब किनारा, बाहर बट्टा नहीं बैठना है, 500 के जुर्माना है हो। क्योंकि गांव ला स्वच्छता रखना है, साफ सफाई रखना है, सरकार बोले है। अतना हम ह कह सकथन भाई। अब ओकर बाद में कुछ गलती करहूं त तुमन भोगहू। हैं? कोतवाल छेदीलाल। ऐसा छेद करूंगा, पता नहीं चलेगा बाबू, गंदगी नहीं करना है गांव में। हाँ, घर घर सेप्टिक बनवाना है। हैं? सरकार पैसा देती है, तुम्हारा क्या करना है? अरे यार, हमला का आता था, हमला हाथ मारे बोली से, मार दे सरकारी आदमी। और नहीं देना, नहीं देना सरकार के हाथ में, हमारे हाथ में क्या? ए भैया, बस। जितना पेमेंट उतना डिप्टी। हैं? ज्यादा पेमेंट है कहाँ यार कोतवाल के? हो गे भैया, दू चार ठो पाँच तरह से। अब घर में जा कोतवालिन की डिप्टी करते हैं। ए, कोतवालिन दिए का हो? कोतवालिन? ए कोतवालिन, मैं जैसे घर में आता ना, काकरो न काकरो घर घुसरे नहीं चले। हैं? मोरो बारे में सोचती, समरथ के बारे में सोचबे नहीं करा भैया। अमन ना बोला। ए कोतवालिन ना, जब भी आए तो कहीं कहीं के, "ए भाई, हैं? मोरो बारे में सोचती तो ना, हैं? एक दिन एकलौता डौका हो करे।" हैं? कुकुर जैसे तो भूंकत रहिथे। या, अब अतेक बड़ा कुकुर जैसे हो। ऐसे मेसा वाले कुकुर रहत हो। अपन डौका ल कुकुर कहिथस रे, कोतवालिन ते रे। इतना भूंकत है भाई, हैं? जैसे मोला कोई धर के भाग गे। हाँ, तोला कोन धर के भाग गे, खसट्टी ला? मैं सूंघ ले, सूंघ ले, हाँ। मोला नहीं भाग गे, तो तोला धर के थोड़ी ना भाग गे। हाँ, हमला कतको दिन धर के भागथे, लेकिन हम कहथन, "नहीं नोनी, होशियार सामरथ हन, गलत काम नहीं करन, आज तक के सही काम घलोक नहीं करन किसी में।" ए, कोतवालिन, काय करत हे अंदर के भीतरी वो? काम बुता ला जाना होथे यार, 10 ठी रहिथे। हाँ, सही बात है, 10 ठो तुहर काम बुता से हमर मन के 20 ठो रहिथे। नहीं, ए, सुन ले कोतवालिन, हाँ, बता। एकर सेती आप मन ला बुलात रहे हो। हाँ। काबर कि मोला थोड़ा बाहर जाना है। बाहर जाना तो महू चलो का? नहीं, वो वाले बाहर ना हवा, महू चलो का के था डब्बा वाले। सरकारी काम से जात हंव, सरकारी काम से। ठीक है। हैं? तो मैं क्या करूँ घर में? ते घर में घर के काम बूता कर ना, वो साफ सफाई कर, हैं? देख के घर में काम करो, यहाँ नहीं जाना है, आजकल के दुनिया खराब है। कोई बिगाड़ दिस तोला, त मैं लुलु लुलु खोजहूँ। ओकर सेती तोला काकरो घर नहीं जाना है, अपन घर में बैठे रहे, ठीक है? सरपंच महोदय। तो मैं चला कोतवाल। सरपंच महोदय, थोड़ा मेकअप रूम में आइए। सरपंच महोदय। ठीक है कोतवाल। अपन भाई है, कोई ऐसने हंसते रहे कर, मोला अच्छा लगता है। टाटा। बाय बाय। घर में रहिबे, ईमानदारी से। नहीं तो जानथस कोतवाल के मार पड़थे, किसी कर सकते। हाँ, हाँ। घर में रहिबे, बता दे। हाँ, जा। अब जा तो यार, घर में तो कोतवाल नहीं है, जाके टीवी देखूं, सरपंच। हमन के लाइन पहले ही गोल हो गई। हेलो। चलो, कोटवार ला बोले रहो गा, पंचायत में बैठक हे कि हांका पारबे कि पारे कि नहीं पारे, समझ नहीं आवत मोला। चल, जाना चाहिए आज पंचायत में बैठक हवय। अब मोर जाके सरपंच, मोर घर तो लाइन नहीं है, वही तो लाइन। टीवी चालू है, तब मैं देखूं घर में। सरपंच है जी। आवा तो भाई। आवत। अउ बता, सरपंचिन कहाँ गे? सरपंचिन तो अपन मइके गे। मइके गे, कब चल दिस? कल जोर गिस हे। बताए नहीं रहते तो आज मैं आ जाते रात के। मोला काबर करिस भाई आप मन? वाह, बताना रहिस मैं आते वो कोतवाल ला। बता, का काम से आज इहाँ? मोर घर में लाइन नहीं है। अच्छा। और ना मोबाइल ऑन के लाइन दे नहीं सकत। तुम्हारे पास लाइन गोल है? कोतवाल ला बोले रहे, मैं करवा कर है। अब नहीं करवाए तो वही है, तो तोर घर आ, तोला लाइन बोले के ना भाई, तो कोतवाल ला समझाया कर। दू दिन ही खाली है। खाली हवय, जब देखो तो पता नहीं, कोनो टूरा ल धर के तुमने भाग जाबे, इसी तो हाथ रख। अच्छा। हाँ। मैं तो टीवी देखना चाहिए। हाँ। चल ले ठीक, तैं मोला लाइन देबे? अबे चालू कर। ठीक है, चालू कर। हेलो। सुनो सर कोतवाली। लाइन दे दे। अरे अब तो अब तो नहीं सहावय जवानी। अब तो नहीं सहावय जवानी, आसो के जाड़ मा। अब भोगत हँव, भोगत हँव कुंवर रे कोतवाली। लगे हँव जुगाड़ मा, भोगत हँव कुंवर हो, लगे हँव जुगाड़ मा। अब तो नहीं सहावय जवानी, अब तो नहीं अपन पुस के महीना मा भारी जाड़ करथे। अपन पुस के महीना मा भारी जाड़ करथे।